अगर रांची झारखंड में कोई छोड़ा काम करा थे, ओकर गर्लफ्रेंड हर फोन करा थे, फिर अगर छोड़ा बिजी है तो तुरंत फोन कट कर दी। अगर फोन कट करे तो छोड़ी समझ जाए कि फलना को बिजी में है, फिर वो कितना प्यार से मैसेज कर कि बेबी जब फ्री हो तो कॉल बैक करना। लेकिन साला राउरकेला में अगर दुई बेर बूढ़ा फोन कट कर दिलक नहीं तो फटाफट जानी हर कर तो पूरा माथा डबक जाल लिखे लगल। तो कही साला दूसरा से बिजी रहबे तो मोर फोन के थोड़ी रिसीव करबे, दोगला कुकुर नहीं होल और मैं तो कहियो डिस्टर्ब नहीं करबो। यहाँ तो छोड़ा अपन दिल कर बात के बताए नहीं परलक, फिर छोड़ी भी खुद समझे नहीं परलक। मेन कारण यह चलते आदि मन के ज़्यादा ब्रेकअप होल।